जोहार संगवारी हो। देखो दीदी के गांव के जाए के रास्ता। जब मैं दीदी से मिले बर जाऊँ ना, तो भी मैं ओकर एक वीडियो बनात हुए जाऊँ, मोला अच्छा लगथे कि गांव के सीन ला दिखाना, वीडियो ला दिखाना। लेकिन अब पहली मन में एकदम उत्साह रहा है, दीदी से मिलना है, है ना, दीदी के पास जात हूँ। वो जो बात रहिस हे ना, ओला मैं आप मन ला बता नहीं सकूँ। आप मन ला मैं अपन पुराना वीडियो भी शेयर करूँगी, जेमे दिखात रही हूँ कि अब मैं बस पहुँचने वाला हूँ दीदी के पास। तो जैसे हम बहुत दिन से अपन मम्मी पापा से नहीं मिले रहन, मैं तो नवोदय में पढ़े हूँ, तो जनरली मैं बाहर ही रहा हूँ, हॉस्टल लाइफ में मैं रहा हूँ। तो जब मम्मी पापा से मिले बर जाओ ना, इतना खुशी लगे। मोर पापा ह गिधावा में, मतलब हमन तो नगरी शिफ्ट हो गए रहन, घर नगरी में है। तो पापा ना मोर पसंद के सब्जी, अब आप मन, मैं अपन फेवरेट सब्जी बताहूँ तो आप मन हंसहू। मोर फेवरेट सब्जी है करेला। तो करेला पापा खरीद के रखे मोर लिए। मोला ना मम्मी के हाथ के सूखा करेला के सब्जी खाना बहुत पसंद रहिस हे। आज मोला मोर माँ के भी बहुत याद आथे। स्वर्गीय श्रीमती जानकी साहू लेक्चरर रहिस हे ओहा, और राज्यपाल से पुरस्कृत रहिस हे। बहुत ही सुंदर हिंदी के टीचर रहिस हे। और मैं ओकर अंतिम दर्शन नहीं करे हूँ, तो फिर मैं भावुक होत हूँ। ऐसे लगत हे कि मोला पता है कि इस संसार में से मृत्यु लोक के सब ला एक दिन छोड़ के जाना है, लेकिन फिर भी ना हमर जो मन है, जे हमर आत्मा है, ऐसे लगथे कोई कितना भी बूढ़ा हो जाए, ओला बस सामने रहा है ओहा। और मैं सौभाग्यशाली हरूँ कि मोर पापा जी, हमन सब एक साथ रहथन हमर राजनांदगांव में। पापा जी भी बहुत उम्रदराज हो गए, 76, 75, 76 साल के, तो अब लइका बन गए हैं ओहा। और जब लइका बनथे तो आप ला पता है कि थोड़ा सा चिड़चिड़ापन आ जाथे। तो जैसे ही मोला पापा डांटना शुरू करथे ना, जो भगई भागथों मैं अपन घर से। तो पापा माँ के सामने ही हमन ह छोटे लइका बन के रहथन। अउ तीजन दीदी के पास भी मैं छोटे से लइका बन जाऊँ, बहुत याद आथे। अभी देशमुख भैया है, देशमुख भैया के साथ आप मन ला मिलाहूँ मैं यहाँ। तो देशमुख भैया है ना, तहू ह तीजन दीदी के टीम में रहिस हे। मतलब देशमुख भैया है ना, ते मौसी जी के हस्बैंड हरे, मतलब तीजन दीदी के, का बोलना चाहिए, भाई, सॉरी, बहन दमांद है ना, तो वो हरे भैया। और शुरू से वो है ना, तबला बजाथे, बहुत सुंदर तबला वादक हे। तो छठवीं क्लास से ओकरे साथ में, हाँ, मतलब एक, का बोलना चाहिए, ओकर साथ अच्छा रिलेशन है। जैसे तीजन दीदी के साथ मोला एकदम मिलो जुलो, भैया के साथ भी वैसने ही हावे। तो आज ओकर से मिलहूँ और चलो कोई ना कोई गुरु तो मोर पास रही, जितना तबला वादक रहिस हे, जितना भैया मन रहिस हे, रागी भैया खत्म हो गए, ओकर आवाज